कितने आदमी थे? क्या हलो सरदार? अरे कितने आदमी थे? साला कुली सुनत नहीं पा तो बेलदा देलोगे। दुई कुड़ी रहे सरदार, दुई कुड़ी। एक कुड़ी हिजिरा रहे और एक कुड़ी विधवा रहे। एक कुरी हिजरा और एक कुरी विधवा। आदमी ना रहे नहीं? नहीं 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 नहीं। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये রাস্তাঘাটে মোবাইল দেখিলে ভালকে দেখি নাই পাইলা বাইগান মোর মোবাইল দেখলে ওকে কুদায় কুদায় মারতে হলো। रुको जरा। এখন কেসো হই তো কানা নাকি চকু দুইটাকে মারবিল গুটি ঢুকাই রাখিস কান তলে বাজাম তোকে মই सुन बाजा कैसे बाजा मोय देखो बाजा। रुको जरा सबर करो। अभी नागपुरी मजा आएगा song। ना भिड़ो দেখলে বাজা দিলো তোর কা হয় সর্দি কা হয় তোর সর্দি কাই আমাকে বারে বারে মানতি रुको তুই তো जरा বারে বারে সর্দি সর্দি কথা এখানে মই सबर দেখি करो। ওই দাদা দেখ মই মোবাইল কিনো हाँ पैसा पाले नटुन नटुन मोबाइल लेबे कापुर लेबे घरे ले 1 টাকা না দে আর মকো 1 টাকা না দেলা। रुको जरा এটা লে 1 টাকা सबर करो। হলো 1 টাকা দিলাম যে হলো